मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। कीअं आहे बाज़ माण्हू चवनि था त मुहर्रम जे महीने में निकाह करणु ग़लति आहे ऐं नाजाइज़ आहे। छा इहा ॻाल्हि हक़ीक़त आहे? मुहर्रम जे महीने में निकाह करणु जाइज़ आहे। कंहिं क़िस्म जी काई हुरमत उन जे अंदरि न आहे। इस्लाम हिकु अहिड़ो मज़हब आहे जंहिंमें कंहिं बि महीने जे अंदरि तव्हां निकाह करे सघो था। कंहिं हिकिड़े महीने जे बि अंदरि निकाह जी हुरमत तमामु अहादीस खां साबित आहे ई न। बाक़ी हिकिड़ा जेको ॻाल्हियूं पेश कंदा आहिनि शिया हज़रत जेकी ॻाल्हि पेश कंदा आहिनि न, उहा कहिड़ी कंदा आहिनि? साईं, इन महीने जे अंदरि इमाम हुसैन जी शहादत आहे। इन शहादत जे करे असां चवंदा आहियूं इन महीने जे अंदरि निकाह न कयो वञे। त तव्हां इहा ॻाल्हि कयो न यार, हिकिड़ो गम हिकिड़ो पहुतो आहे, पोइ बि जाइज़ अमल त तव्हां हुन इक़रार ॾियो न। तव्हां चओ था बिल्कुलु जाइज़ आहे ई न, निकाह कयो ई न वञे, त निकाह साईं बिल्कुलु कयो वेंदो। निकाह जाइज़ अमल आहे बि साईं। निकाह हिकु अहिड़ी शइ आहे जंहिंखे तव्हां कंहिं बि महीने जे अंदरि कंहिं बि तारीख़ जे अंदरि करे सघो था। कंहिं क़िस्म जी इस्लाम काई हुरमत न ॾिनी आहे। ॾिसो ॻाल्हि इहा ई पेश कंदा आहिनि त इन जे अंदरि शहादत आहे। जेकॾहिं अगरि इन ॻाल्हि खे असां वरितोसीं न त इन महीने जे अंदरि इमाम हुसैन जी शहादत आहे। अहिड़ी तरह तमामु वॾे आले रसूल ॿियनि जी शहादत आहे। त पोइ 12 महीननि जे अंदरि हर हिकु साहबी जी, हर हिकु आले रसूल जी शहादत जेकी आहे उहा साबित आहे। मां कुझु जेको नोट कयूं ॻाल्हियूं उनखे मां पेश कंदुमि। ॾिसो, मुहर्रम जे महीने में हज़रत उमर रज़ियल्लाहु ताला अन्हु जी शहादत हिकु नंबर ते, ऐं अहिड़ी तरह इमाम हुसैन जी शहादत। ऐं ॿिए नंबर ते मुहर्रम खां जेको मथियो महीनो चए थो सफ़र, ऐं हिन सफ़र महीने जे अंदरि हिकु वाक़ियो पेश आयो जेको इंतिहाई ख़तरनाक वाक़ियो पेश आयो, जंहिंजे अंदरि मुनाफ़िक़नि छा कयो, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां 70 साहबा वठी विया। 70 साहबा सफ़र महीने जे अंदरि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे चयूं त या रसूल असांखे तव्हां इहे साहबा ॾियो, इहे साहबा असांखे तालीम सेखारींदा। पोइ इहे जेको मुनाफ़िक़ वठी करे साहिबनि खे हिकिड़े मक़ाम ते वठी करे उते तमामु साहबा खे शहीद करे छॾियो। इहो कहिड़ो महीनो? इहो सफ़र जो महीनो। इहो बि वॾो गमारो महीनो आहे पोइ त, जेकॾहिं इन ॻाल्हि खे वरितो वञे त। पोइ त इन महीने जे अंदरि बि जेको निकाह करणु दुरुस्त न आहे। ॿिए नंबर ते रबिल अव्वल जे अंदरि, सफ़र खां बाद में रबिल अव्वल थो अचे। इन महीने जे अंदरि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो विसाल आहे। छो त नबी जो जंहिं महीने जे अंदरि विसाल थिए त पोइ इहो त अञा तमामु ज़्यादा मोतबर थी वियो त इन महीने जे अंदरि निकाह कयो ई न वञे, त उन महीने जे अंदरि बि निकाह थींदा आहिनि। ऐं अहिड़ी तरह रबिल अव्वल खां बाद में रबिल सानी आहे। इन रबिल सानी जे अंदरि इमाम जाफ़र सादिक जो शहादत जेको आहे साबित आहे। ऐं अहिड़ी तरह जमादुल अव्वल जे अंदरि अब्दुल्ला बिन ज़ुबैर जेको जलील क़दर साहबी आहे, उनजी जेको शहादत साबित आहे। ऐं अहिड़ी तरह रजब जे अंदरि इमाम मूसा काज़िम जी शहादत आहे। ऐं शाबान जे अंदरि हज़रत उस्मान बिन मज़ऊन हिकु साहबी आहे, उनजी जेको आहे न शहादत आहे। ऐं रमज़ान जे अंदरि हज़रत अली साईं जी शहादत जेको 21 तारीख़ ते साबित आहे। जेकॾहिं करे इन ॻाल्हि खे ॾिसो पकड़ियो यार, मुहर्रम जे अंदरि आले रसूल जी शहादत आहे। पोइ 12 महीननि जे अंदरि तमामु आले रसूल जे अफ़रादनि जी शहादत ऐं विसाल महीननि मां साबित थिए थो। पोइ इन ॻाल्हि खे जेकॾहिं ॾाढो रखे करे ज़िंदगी गुज़ारींदो, पोइ कंहिं महीने जे अंदरि बि मुनासिबु आहे न जो बंदो निकाह करे। हिकिड़ो ॾिसो, जेकॾहिं हिकिड़ो दलील बणाइबो, हिकिड़ो करीनो बणाइबो न, त पोइ उहा ॻाल्हि ईअं ई बीहंदी। पर जाइज़ अमल आहे, तमामु जेको आहे महीने जे अंदरि निकाह करे सघो था। मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा।